छुप छुप के खेले कैसे फांदा। बन गया मैं तोर हिरदय रांझा। कोन जनी काबर तैं मोरे ले लजाथस, मैं पास आथंव तैं दुरिहा जा। रचे हस का तैं हा स्वांगा रे, रचे हस का तैं हा स्वांगा। बन गया मैं तोर हिरदय रांझा रे, बन गया मैं तोर हिरदय रांझा रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर नवा गाना आए हे, जेकर नाम हे रांझा रे, जेमे हमन स्कूल लव स्टोरी दिखा के प्रयास करे हन। और ये गाना ला अपन जो सुमधुर स्वर से सजाए हे छत्तीसगढ़ के प्रसिद्ध गायिका मोनिका वर्मा जी और तोशांत कुमार जी। तो जाओ ये गाना ला देखो एवीएस क्रिएशन में, और साथ में ये जो यूट्यूब चैनल है सीजी नेटवर्क, ओला भी लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि आने वाला वक्त में भी ये ऐसे ही नए नए प्रतिभा ला अपन चैनल के माध्यम से आपके सामने ला सके। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के दोस्त अउ होस्ट गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, आज हमन ह एक गाना के ऊपर चर्चा करबो तोशांत कुमार जी से और मोनिका वर्मा जी से। एवीएस क्रिएशन में गाना आए रहिसे रांझा रे, जेकर डायरेक्शन जैक नेताम, स्टार कास्ट जो हवे, इंदुवती और विक्की हवे। अउ हमन ह जो गाना ला गाए हे, तोशांत कुमार जी गाए हे अउ मोनिका वर्मा जी गाए हे। हमन गोठ बात करथन, चर्चा करथन ये गाना के ऊपर, कैसन टाइप से ओकर मन के ये गाना के प्लानिंग होइस हे, ओकर मन से कैसे संबंध स्थापित होइस हे। तो सर, आप मन के स्वागत हे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले तो ऐसे है कि जैक नेताम जो है बहुत अच्छा डायरेक्टर, सबसे पहले मैं तो ये बताता हूँ, बहुत अच्छा डायरेक्टर है वो, स्क्रिप्ट बहुत अच्छा लिखते हैं वो, लिरिक्स बहुत अच्छा लिखते हैं। ओकर बहुत सारा गाना है, अमलेश नागेश के गाना भी करे हो। और वो ह का करिस, मोर से संपर्क करिस, मोर से नहीं, मोर एक झन दोस्त है मैक्स करके, ओकर से संपर्क करिस। फिर वो सबसे पहले ना मोनिका वर्मा से गाना गवाने ही सीखी का रहिस हे। मैं बोला म्यूजिक आपसे बनवाना है, बोलिस मोर से। तो मैं बोला भाई बना दूँ बिंदास। तो वो बोलथे गाँव के हरे भैया, लइका मन ह बनाबे धुन नहीं, गाहू धुन नहीं। मैं बोला भाई गाँव के लइका है, तेखर सेती हमन मतलब समझ ले एक कदम आगे बढ़ के गाबो हमन, इसे के तो बनाएन। और ऐसे होइस कि जैक नेताम बनात बनात में ऐसे हो गए तो एकदम ज़्यादा वो ह विश्वास करे लग गए। ओकर बाद विश्वास जहाँ रहिथे वहाँ तो काम अच्छा होथे। और काम ऐसे होइस कि ओमे इंदुवती और विक्की करके है, दो झन है, कांकेर साइड के हरे। बहुत अच्छा करे ओमन। और रांझा रे में रिस्पॉन्स भी बहुत अच्छा मिलिस हमन ला। बाकी आधा से ज़्यादा गाना मोनिका गाए हे, मैं तो लास्ट थोड़ा गाए। संगवारी हो, मैं आप सबके इंदुवती, आप सब मन ला मैं बताना चाहत रहे हूँ कि हमर नया सॉन्ग आ गए है, नया वीडियो आ गए है। डायरेक्शन करे हैं जैक भैया, जैक नेताम, और सॉन्ग है रांझा रे, और सॉन्ग ला गाए हे मोनिका वर्मा जी और तोशांत कुमार जी मन गाए हैं। तो आप सब मन प्लीज सपोर्ट करना। और वीडियो कौन सा चैनल में है? एवीएस क्रिएशन चैनल। तो प्लीज आप सब मन सपोर्ट करना। और एक और चैनल है सीजी नेटवर्क चैनल, ओमे नए नए कलाकार मन ला इंटरव्यू के जरिए लाए जाथे, तो चैनल ला भी सपोर्ट करना आप सब, ठीक है। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं एफटी विक्की। तो मोर नया गाना है रांझा रे, जेला डायरेक्ट करे जैक नेताम, लिखे जैक नेताम, और एकर सिंगर है मोनिका वर्मा जी और तोशांत कुमार जी। बहुत सुघर गाना है, मस्त गाना है, जाओ देखो एवीएस क्रिएशन चैनल में और अपन मया दुलार दो। और साथ ही साथ सीजी नेटवर्क चैनल ला घला सपोर्ट करो। ये चैनल में आप मन ला नया नया कलाकार, कलाकार के कहानी और ओमन की स्ट्रगल लाइफ के बारे में जाने सुने ला मिलथे। तो ये चैनल ला घला सब्सक्राइब करके रखे रहो, ताकि आने वाले नया कलाकार ओमन के स्ट्रगल लाइफ के बारे में जाने सुने ला मिले। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मोनिका जी, वो गाना ला एक बार सुनावा जरूर। नवा नवा लइका मन काम करत हे, ओमन ला भी सपोर्ट के जरूरत हे। सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। अउ ये जो गाना है, वोला जाके आप जरूर देखो। मैं एकर दो लाइन गुनगुनात हूँ। छुप छुप के खेले कैसे फांदा रे, छुप छुप के खेले कैसे फांदा रे, बन गया मैं तोर हिरदय रांझा रे। कोन जनी काबर तैं मोरे ले लजाथस, मैं पास आथंव तैं दुरिहा जाथस। रचे हस का तैं हा स्वांगा रे, रचे हस का तैं हा स्वांगा रे, बन गेंव मैं तोर हिरदय रांझा रे, बन गेंव मैं तोर हिरदय रांझा रे। धन्यवाद। अच्छा, ये पांदा का होथे? रांझा। फांदा। फांदा। फांदा, फांदा। मतलब एक फंसा डारे ते मोला अपन मया के जाल म फंसा डारे। हे ना का? तो मछली पकड़े बर फांदा नहीं फेंकथे? ओके, ओके। हाँ, वो गांव डहर देखबे नहीं, डबरा में अउ तालाब में लइका मन बैठे रहिथे, फांदा फंसाए रहिथे। वही हरे कि बन गे मैं तोर ही तैं मोर रांझा रे। मतलब ये बेसिकली एक प्यार करने वाला जोड़ा मन के गाना है। बहुत अच्छा गाना है, बहुत अच्छा लिखे है जैक ह। हाँ, लइका मन अपन अंदाज में रहिथे कि मोर फांदा इखड़े। हाँ, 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 बोलथे ना वही वाले। तो हमर वही है कि भाई, अब गाँव के लइका मन आहे कि हमन अउ अच्छा से करेन ओला। अउ कंपोजिशन तो मोनिका करे है ना, कंपोज मोनिका ही करे। अच्छा, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के पहली फीमेल कंपोजर हरे मोनिका वर्मा जी। हाँ, तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो। अच्छा, तो ये जो गाना आप मन गाए हो, तो आप मन भी एक लाइन गा के बता देते हो। आजा मोरे दिल म कर ले राज, मया करथों मैं कहिथों। आजा मोरे दिल म कर ले राज, मया करथों मैं कहिथों। जिंदगी भर तोर अइसे साथ रहिहों, जइसे पतंग संग माछा रे। छुप छुप के खेले कइसे फांदा रे, छुप छुप के खेले कइसे फांदा रे। तैं मोर हीर मैं तोर रांझा रे, तैं मोर हीर मैं तोर रांझा रे। त संगवारी हो, बहुत अच्छा गीत रहिस हे जो एवीएस क्रिएशन चैनल में आए हे। आप मन ला ये गाना हमर चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स से मिल जाही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।